हेलो। ये दे, का बतावंव मोर दाई हो, मोला जानथो? कइसे हो दाई, जानथो वो? नी जानो वो? हक्कत के हो। कइसे गा बाबा हो, जानथो गा? तुहू मन नी जानो गा? हती जा, मैं तो कथों गा, मोला नी जानो? मैं तो तुंहरे गांव के सिगरेटी हरों गा। अब वो शेर सिंह ला कहूं तहन जान डारहू। शेर सिंह का तो मुनीम के काम करथों गा मैं हा। जतिक ओकर धन दौलत हे, जमीन हे, जायदाद हे, ओकर देख रेख तो करथों। ये दे, शेर सिंह ला केहे रहेंव, शेर सिंह, मोला एक दिन गणपति ठंडा करे ला जाहूं, मोर गांव भुरभुस्सी, छुट्टी दे केहेंव। त वो रोगहा गतर के का कथे, मुनीम, ते जाबे ते ऑफिस के काम ला कोन देखही रे कथे। अबे रोगहा ह छुट्टी नी दे। अब जाके देखथों का हाल चाल हे मोर ऑफिस में ते, जान दे। साला लड़की को पकड़ने छोड़कर मुझे पकड़ रहा हरामखोर। अरे लड़की को पकड़ने वाला था मालिक, आप कहाँ से बीच में आ गए? चुप रह। अरे सेक्रेटरी। जी मालिक। कौन थी ये लड़की? पता नहीं मालिक। कहाँ से आई थी? हमारे मन को भा गई रे। एक नंबर के जीवछुट्टा लगथे। चुप रह। हमारा चैन चुरा ली। किसी भी हालत से लड़की मुझे चाहिए, समझा? एक नंबर के नीयतखोर हो का। मूर्ख कहीं का। अरे सेक्रेटरी। जी मालिक। चेयर लगा बेटा मेरे लिए। आप मन कैसे बात करत हो मालिक? अभी आमा के सीजन नहीं हे, तो कहाँ के आमा के चेयर ला के लगा डारहूं? अरे बैठने का कुर्सी बोला। ये दे, अइसने बता रहे तो फट ले ला के लगा डार रखे हूँ। ए लो मालिक, बैठिए। ओ, मूर्ख कहीं का, ऐसा लगाते हैं? ठीक से लगा। ठीक से लगाऊं? अरे उठ रे, मार खवाथे रोगहा। बैठिए मालिक। कितना पागल है साला। जी, जी। और जी बोलता है साला। ठीक से लगा बे। ठीक से लगे नहीं। अरे उठ रे, मार खवाथे रोगहा। ए, सो गे हे का रे? हाँ, लगथे अइसे रथे। बैठिए मालिक। हाँ, ठीक है। जी, जी, जी। क्या करता है भाई? पागल कहीं का। कुर्सी गंदा हो गया था मालिक। गंदा हुआ था साला। जी, जी, जी। अरे वो सेक्रेटरी। जी मालिक। ये लड़की तो हमारे मन को विचलित कर गई। साली कहाँ से आई थी? पता नहीं मालिक, वो तो भाग गए ना। भाग गई? जी, जी। ये साला सेक्रेटरी, मुनीम कहीं नजर नहीं आ रहा। मुनीम ऑफिस में बैठकर हिसाब किताब कर रहा होगा। ऑफिस में बैठा होगा। जी, जी, जी। चलो चलते हैं। चलिए। अरे सेक्रेटरी। जी मालिक। जरा देख तो मुनीम क्या कर रहा है। जी, जी, जी। बुला कर ला। मुनीम, अरे ओ मुनीम, मुनीम, यह का खर्राटा मारत हे दादा? मालिक। हाँ। वो तो ऑफिस में बैठकर खर्राटा मार के सो गे हे मालिक। खर्राटा लेकर सो रहा है? जी, जी, जी। डेली ऐसा करता है क्या? पता नहीं मालिक, मैं तो दरवाजे पे रहता हूँ ना। हाँ। मुनीम, अरे मुनीम, मुनीम। कस ओ भांची, ममा आबे गा नाचा देखे ला केहे, अउ सुते ला घलक नी देस वो। तुम्हर भैंसा ल करा जोर से लात मारथे। जा तुम्हर भैंसा ल बांध के आ तो। चल, सुते उते ल नी दे। चल जा बांध के आ। जा ना वो। साला मुनीम को पता नहीं कौन आया है। अबे मुनीम! ए, ते का कर डारे वो भांची? तुम्हर भैंसा ल करा जोर से मारिस ओ। अरे मुनीम, ओला भैंसा भैंसी का कहत हस? ये दिया। सिगरेट जीते जी। भैंसी नो हे, वो तो मरखंडा गोल्लर हे। अरे, त उही ला बताथे, मरखंडा गोल्लर आहे रे मुनीम, त मैं काबर खर्राटा मारतेंव रे? अरे, तोला कतना बार बोले हूँ। वाह। मुनीम, मुनीम, ते तो घटर, घटर, घटर मारत रहे। अब सुन, मालिक बुलात हे, मालिक आए हे। ले चल। चल, चल, चल। चल, चल, चल। क्यों बे मुनीम? जी मालिक। तुम्हें साला सोने के लिए रखा हूँ या काम के लिए बे? आय, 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 भांची हो। ये दादा, मालिक, गलती हो गई मालिक। गलती हुआ साला। जी। आय, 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 आय। ये दादा, कइसे दोबारा गलती नहीं होय मालिक। आइंदा ऐसा किया साला, तेरा टेटवा दबा दूंगा। नहीं, नहीं मालिक। काम ठीक ठाक से कर रहा है ना? जी, जी, जी मालिक। हिसाब किताब बराबर हो रहा है ना? जी, जी मालिक। और सिगरेट करता है? अब अंदर का बात तो मैं नहीं जानता मालिक। अरे मोर पीछू कहाँ पड़े हस रे सिगरेटी? बता ना रे, बने काम करथे कहिके रे। ठीक ठाक चल रहा है ना? जी, जी मालिक। अरे मुनीम। जी। हम साला बहुत सारा पैसा कमाते हैं, तो पर भी हमारा मन भरता ही नहीं साला। आवस ना एकदम जी सुट्टा, ते कहाँ ले मन भरही तोर? चुप रह। हमारा मन भरता ही नहीं साला, ऐसा लगता है हम रातों रात करोड़पति बन जाएं। हमें रातों रात करोड़पति बनने का सपना है। रोज के चोरी करे ल जाबे तब भरही। चुप रह। अरे वो मुनीम। जी मालिक। मेरे पास एक आइडिया है, आइडिया। कैसन आइडिया मालिक? आइडिया। ये छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले। अरे तोला का बताओं मालिक, ये छत्तीसगढ़िया मन ना आरुग भोला भाला होथे मालिक। और जैसे कबे ना तैसे करथे मन हा। और सीधे साधे भी होते हैं। जी मालिक। और यहाँ शराब का अधिक सेवन होता है। अरे बताओं काला मालिक, ये छत्तीसगढ़िया मन ना रोज शराब पी पी के कहीं ना कहीं पड़े रहथे मालिक। कुत्ते के माफिक पड़े रहते हैं मालिक। इसलिए तो इसका फायदा अगर हम उठाएं तो रातों रात करोड़पति बन सकते हैं। जी, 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 जी। साला फैक्ट्री, बहुत बड़े फैक्ट्री, शराब का फैक्ट्री लगवाएंगे। जी। और उन्हीं लोगों को कम दामों में काम करवाएंगे। वाह। जी। और अधिक से अधिक मात्रा में शराब उत्पाद करेंगे और पूरे छत्तीसगढ़ में सप्लाई करेंगे। जी, जी, जी। मालिक, मालिक। हाँ, हाँ, हाँ। ये तो शराब का फैक्ट्री बनाबोन कहत हो। हाँ। लेकिन ना, हाँ। वो अभी नवा नवा इंस्पेक्टर आहे चौकी थाना में। हाँ। वो दीपेश आंचला नाम हे मालिक। वो साले हे ना, हमर काम में इतना अड़चन डालथे, इतना अड़चन डालथे मालिक, कहीं काम होल नहीं देथे मालिक। हाँ, नया इंस्पेक्टर आया है। जी, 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 जी। दीपेश आंचला। मालिक। जी, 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 जी। मेरे बारे में जानता है क्या साला? अरे नहीं जाने ना मालिक, अभी नवा नवा ट्रांसफर होके आए। नया, इसलिए जानता होगा। जी, जी, जी। अगर साला हमारे काम में टांग लड़ाया ना, जी, जी। तो उसके थाने में घुस के मारेंगे साले को। जी, जी, जी। देखते हैं, 2-4 दिन में भाग जाएगा फिर साला। अरे जी, जी, कैसे बाँचही बेटा दीपेश आंचला? हाँ, हमार गांव के कुआं में आके झांक ला। नहीं बाँचे, कुत्ते के मौत मारेंगे मालिक। अरे ओ मुनीम। जी मालिक। फैक्ट्री बनवाने के लिए ना, जी। लगभग हमें 20 एकड़ जमीन की जरूरत है। अगर बताओ किसके पास होगा? अरे मालिक। हाँ। वो जमीन कहत रहे हो ना? हाँ। जे हमर गार्डन बना हे नहीं मालिक? हाँ। ओकर बाजू पूरा बंजर जमीन हे मालिक। ओ, वो किसका है? वहाँ तो कोई आए नहीं जाए मालिक। त कइसे जानबोन का करे ते? खाली पीली पड़ा है मालिक। अच्छा, खाली पीली पड़ा है। जी, जी, जी। एक काम करो, उसके पास जा, जिसका भी है जमीन, वो जमीन को हमारे नाम करवाना। ठीक है? जी, जी। क्या शिखर जी? जी, जी, जी। ठीक है नहीं? जी, जी। और सुनो, जितना पैसा लगेगा उसको दे देना। जी, मालिक। लेकिन किसी भी हालत से जमीन हमारे नाम होना चाहिए। अरे मालिक, सिगरेटी अउ मुनीम के रहत ले टेंशन मत ले मालिक, यूं गया यूं आया जमीन लेके मालिक। हाँ, तो, ए शिखर जी। जी, जी, जी। मुनीम के साथ तू भी चला जा। ठीक है मालिक। ठीक है। जी, जी। जल्दी से जल्दी खुशखबरी लेकर मेरे पास आना। जी, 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 मालिक, जी। खुशखबरी लेकर आते हैं मालिक। हाँ। ए, सिगरेटी। हाँ। मोर ऑफिस ले मैं पैसा लेके आत हूँ। ले, जा, जा, जा। ये, सिगरेटी। हाँ। ये देखथस? अरे दादा रे, ये अतना पैसा जी। त कभू अतिक पैसा नइ देखे रहेस जी? अरे बाप रे, अतना पैसा तो मैं जिंदगी में नइ देखे रहेंव। ओहो, जिंदगी में नइ देखे रहे? हाँ। आज पहली बार देखथस जी। अरे बाप रे, थोड़ा छू के देख सकत हूँ का? ले। ए! दादा, मोर तो हाथ कांप गे रे। देख, लालच करके धर के भगा मत जाबे यही। अरे भागहूं ते मालिक हमला छोड़ही? आखिर कहाँ जा भागबे? आखिर में तो शेरे सिंह का आबे। हाँ, हाँ। ले, टेम होथे। हाँ। चल, चल, बोल। चल, चल, चल। चल, चल, चल। ए, कम से कम देख के ब्रेक मारे कर रे। अरे संभाल के बैठे कर ना जी। वाह, अलकरहा ते खोचका डिपरा ल नइ देखस, कसनो होय ब्रेक मारथस जी। अब काला बताओं, नया नया ड्राइवरी करत हंव। ओकरे सेती मैं ड्राइवरिंग करहूं केहेंव ते मैं करहूं केहे। अच्छा। ये दे, ये देखथस नहीं जमीन ला? हाँ, ये जतना दिखत हे वो वाले। पूरा ये झाबड़ा हो, काकर हे, काकर नहीं, पता नहीं, पूरा खाली रथे जी ये। हाँ। है नहीं? हाँ। एक काम करथों ना, हाँ। ये जतिक चातर दिखत हे नहीं? ये? हाँ। हाँ, हाँ। एला पहिली नाप जोख कर लेथों। ऐसे? सबसे पहिले एकर नक्शा निकाल लेथों जी भैया। ठीक है। है नहीं? निकाल ले, निकाल ले। ओकर बाद काम चालू कर देबो नक्शा निकाल के। हाँ, हाँ, हाँ। बन जाही। अब का हे, मजदूर मन के बहुत जरूरत हे। हाँ। ओकर बाद मैं चल देहूँ मजदूर ढूंढे बर। हाँ। हाँ, हाँ। चल, त मैं नक्शा देखथों। हाँ। ये दे, सिगरेटी। हाँ। ये तो फट से नक्शा भी मिल गे जी। ऐसे? हाँ। ये पूरा दारू कंपनी के नक्शा हे जी। पूरा दारू कंपनी के नक्शा हे हरे जी, ये तो जी। अच्छा, ड्राइंग। ड्राइंग हरे। हाँ, हाँ। एक काम करथन ना। हाँ। वैसे हमला तो बहुत बड़ दारू फैक्ट्री बनवाना हे जी। हाँ। है नहीं? एकर नक्शा के हिसाब से नापी लेथों। अरे मोर ख्याल से लगथे। हाँ। ये तो नक्शा छोटे पड़त हे। छोटे पड़त हे? हाँ, हाँ। अरे जमीन ला देख ना जी, नक्शा, जमीन के हिसाब से नक्शा हे। ऐसे? ले चल, ठीक हे। ले, चल। मैं लात हूँ टेप। ले ला, चल ला टेप ला। त नाप जोख करबो न? हाँ, हाँ। ये देख, इहाँ ले एकर चौड़ाई ला 50 मीटर देख तो। ऐसे? हाँ। अले चल, मैं देख डारे हूँ। देख डारेस ना? हाँ। जय। ए! तुमन का करत हव यहाँ? अरे बबा तो अभी ले कमाए ला आगे जी, हाँ जी। काम हाँ चालू होए नहीं हे, अब काम करे बर आगे हे। चल तो पूछ लेथन। अच्छा, अच्छा, अच्छा। चल, चल। तुमन हाँ यहाँ का करत हव? अरे बबा, हाँ? यहाँ हमन ना दारू का फैक्ट्री बनाबो। अच्छा, दारू की फैक्ट्री बनाओ। हाँ। अच्छा, तुमन कोन आव ता? हमला पूछे गा? हाँ। ओ शेर सिंह ला जानथस नहीं? हाँ। मैं हा शेर सिंह के मुनीम हरों। अच्छा, ओकर तू चमचा हव, नहीं? मैं सेक्रेटरी हरों। अरे चमचा नहीं कहाय गा, मुनीम अउ सेक्रेटरी कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। त तुमन हा ये काला झांकथव रे? अरे त बताएन का ये जगह में बहुत बड़े दारू के फैक्ट्री लगाना हे। अउ ये जतिक गरीब हे ना, हाँ। ओमला रोजगार देबोन हमन हा। तुमन तो दारू के फैक्ट्री बनाहू ते छत्तीसगढ़ ला पूरा बर्बाद करके रख दो। वाह, ऐसे भी छत्तीसगढ़ बर्बाद हो गे जी, त दारू के फैक्ट्री बनाबो ते में का हो जाही? छत्तीसगढ़ ला बर्बाद कर दो। हाँ। अरे जमीन काकर जानथव? काकर हे? तुमन हा दूसरा के जमीन में दारू के फैक्ट्री बनाहू। हाँ, हाँ। अउ छत्तीसगढ़ के लोग ला पूरा तुमन हा गुमराह करके बर्बाद करहू। अरे, ये जमीन काकरो रहय, शेर सिंह के नजर पड़ गे। अच्छा। ओ जमीन शेर सिंह के हो जाथे। हाँ। त? ऐसने शेर सिंह कर करके पूरा छत्तीसगढ़ में लूट के ना धन दौलत जोर डरिस हे। अब ओसने मोला करत हो तुमन, हाँ? त कइसे करबो? ए बता, ते अतिक पूछताछ काबर करत हस हमर से? तुम्हर से का पूछताछ नइ करहूँ? ये जतना दिखथे प्लाट हर, हाँ। ते प्लाट 20 एकड़ हम ओहो! ये तो सही मौका में आगे रे। सही मौका में खुद चल के आगे हमर करा। एक काम कर। हाँ। ते हा एग्रीमेंट में साइन वाइन करवा ले, मैं पैसा दे देता हूँ। ये सुनत हस बाबा? हाँ। तोर नाम का हरे गा? पैसा ला रख। मोर सालिक राम हरे। सालिक राम हरे। आओ। एक काम कर सालिक राम, ये पैसा ला ले, अउ ये ना दो दफा हो तो इहाँ ले चल। ये पैसा ला मैं का करूँ रे, का करूँ जी? ये पैसा तुमन ले जाओ, ये पैसा से कोई मतलब नहीं। ये बता, तोर पैसा से कोई मतलब नहीं है? कोई मतलब नहीं। अब ये जमीन से का मतलब है तोला? जमीन से मतलब है, मैं जमीन में ना, ये मोर जमीन में सारी चीज उपजा डालूं। अरे डोकरा, ते ये जमीन ला बुढ़ापा में का करबे? मर जाबे, ये जमीन कहीं काम के नहीं आही। अच्छा, कहीं अब ये जमीन ला हमला देबे, दारू का फैक्ट्री बनाबोन अउ पूरा रोजगार देबोन गरीब मन ला। तो काबर देहूं तुमला मैं, हाँ? ये जमीन ला पैसा दे तोरे, पैसा दे। तुमला दे दूं। पैसा ले। ए पैसा के पावर ला नहीं जानत हस बाबा। अरे पैसा का जानथस? हाँ। ये घमंडी करने वाला पैसा है। हे हाथ के मइल हे, आखिरी बार देखबे, हाथ में धरबे। हाँ। अब पैसा कहाँ जाही, कहाँ नहीं जाए, कोई पता नहीं रहा बात, समझे? ये पैसा के ताकत तो लगत हे, पता नहीं हे। ये पैसा जब बोलथे ना, अंधा देखथे, भैरा सुनथे, लंगड़ा दौड़थे। अरे। इतना पावर है पैसा जाने। में। चलो जाओ, चलो निकलो। दे, पैसा दे। ये रख। अरे ले जाओ पैसा। ए, माँ कसम, वो दिमाग खराब कर डालिस यार, डोकरा। अरे दो तीन घुमा के दे ना। बोला तू ना। यही जगह में खतम हो जाही। मर जी, देव का? दे दे। देव का? चलो निकलो। कैसे में मारे वाला? बड़ा, बड़ा। ओ, दे, बड़ा। हाँ? ओ, दे, बड़ा। चलो। भागना कि नहीं भागना है? दूसरा के खेत में तुमन हा जमीन में आके दूसरा ला हड़प हड़प के करत हव। हे, सिगरेटी। हाँ। ये डोकरा ला त असने समझत रहे रे। मार मार के हालत पस्त कर दे हे। हालत पस्त कर दे रे। एक काम कर। काय काम करबो रे? ये तो मैं एकदम डोकरा समझत रहे हैं। हव रे। एक नहीं मन हा। डोकरा आय ते सकबो कथे। एक काम कर सर। हाँ। मालिक ल बताबो। चल, ले चल, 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 चल। मालिक। मालिक। क्या हुआ रे, सेक्रेटरी? मालिक। मालिक, काम हो गया? पानी। अरे, का बता मालिक? पानी, पानी, मालिक। क्या पानी, पानी बकरा का हो गया? अरे मालिक। आखिर क्या? हमन जे जमीन बर गे रहेन मालिक, हाँ। वो तो जमीन वाले मालिक ह देख नाम नहीं लेथे मालिक। जमीन देने का नाम नहीं ले रहा। कितना मार मार के क्या हाल बना दे हे मालिक। भैया, क्या बोलता है? अरे, वो जमीन ला छोड़े के नाम नहीं लेथे, ना दे के नाम नहीं ले मालिक। जमीन छोड़ने का नाम नहीं ले रहा। हाँ मालिक। देने का भी नाम नहीं ले रहा। हाँ मालिक। पैसा दिया कि नहीं? अरे, पैसा ला तो यूं फटेक दिस मालिक। तो पर भी मान नहीं रहा। नहीं, नहीं, नहीं। एक काम करो। जी, जी। हम भी चलते हैं साला। ले चलो मालिक। चलो। ये दे। अरे मुनि। वो तो डोकरा मालिक बैठे हे नहीं। हाँ, हाँ। हाँ, वही बुड्ढा है। वही हरे मालिक। एक काम करो। जी, जी। उसे मेरे पास बुलाओ। ये दे रे सेक्रेटरी, ये तो फेर भेजथे रे बलाय ला रे। ये अभी मार खा के आ हन। अभी मार खा के आ हन। फिर से भेजथे। मैं तो नहीं जाऊँ रे सेक्रेटरी। एक काम करना। हाँ। मैं हूँ ना पीछे में। वाह। काबर डरात हस? अब कहूँ मोला उखवाबे त अरे मोर रहत ले टेंशन मत ले। ऐसे? जैसे तोला एक थपड़ा भी पड़ही ना, हाँ। मैं तुरंत भाग जाहूँ। भागना नहीं है। हाँ। मार खाबोन त दूनों कोई खाबोन, हाँ, हाँ। अउ नहीं खान ते दूनों कोई नहीं खान। चल, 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 चल। तो ढकेल मत ना ता। ए, मार खाओ लेकिन तुम्हें नहीं भुलाओ, फिर भी आ हमर कना। तोला मालिक बुलाथे। कौन मालिक बुलाथे? शेर सिंह आहे तोर से मिले ला। अरे शेर सिंह आ चाहे कोई आ, ओकर से कोई मोला मतलब नहीं है। ना मैं जमीन ला कोई ला मैं देंव नहीं। ए, ये देख ना। ए, मालिक के बुलाथन। जाओ, भागो। मालिक। हाँ। शेर सिंह हो चाहे मुसवा सिंह हो, मेरे को कोई मतलब नहीं है उनसे, कथे मालिक। ओ। चलो, हम भी चलते हैं, क्योंकि जमीन की चलिए मालिक। चलिए मालिक। ये। क्या नाम बोला इसका? सालिकराम मालिक। हाँ। अरे सालिकराम। हाँ जी। तो जितना जमीन दिख रहा है, वो तुम्हारा है? हाँ। जितना भी जमीन दिख रहा है, तुम्हारा है? हाँ शेर सिंह। वो जमीन मुझे चाहिए। ये शेर सिंह आप मन कथव शेर सिंह, ये जमीन ला शेर सिंह तुमन आप मन बोलत हव कि मोर नाम कर दे कहिके हव। ये जमीन ला तोर नाम कर देहूं, त मोर नान नान लोग लइका मन ह कइसे करही ओमन ह? अरे जितना पैसा लगेगा हम तुम्हें देने को तैयार हैं, लेकिन शेर सिंह, तोर पैसा ह मोर काम में नहीं आय शेर सिंह, न मैं पैसा के कोई जरूरत नहीं है मोला शेर सिंह। जमीन नहीं त आज नहीं काली, यही जमीन से मैं सोना चांदी दौलत पूरा निकाल डालहूं शेर सिंह। अरे सालिकराम, हाँ जी। हम तुम्हें ना काम भी दे देंगे जीवन भर के लिए, तुझे देंगे। काम तो देबे शेर सिंह, मोर जिंदा भर काम देबे, लेकिन पाछू डहर लोग लइका बर काम थोड़े देबे ते ह। अरे दे दूंगा, चलो 10% का मालिकी बना दिया, पर जमीन दे दो हमें। नहीं दे शेर सिंह, मैं जमीन का बिना कभी नहीं, कभी नहीं, कभी दे शेर सिंह, जमीन नहीं दूं मैं। जमीन तो देना पड़ेगा सालिकराम। नहीं दूं शेर सिंह। क्योंकि इस पे हमारा नजर पड़ा है। चाहे मोर प्राण ले ले शेर सिंह, लेकिन जमीन कभी मैं देता नहीं शेर सिंह, समझे? किसी भी हालत से हम जमीन अपना नाम कर ही लेंगे, तुम्हें देना पड़ेगा ही। इसलिए अपनी सीधी तरह दे दो, सीधी तरह दे दो, और अपनी जान प्यारी है तो अपने नाम कर दो। एकरे सेती तेंहर छत्तीसगढ़ में तेंहर कई झन ला, कई लोग ला, कई छत्तीसगढ़िया ला तेंहर लूट लूट के धन दौलत कमा हस, धन दौलत करके ना आज मोला तेंहर अइसे करत हस शेर सिंह। नहीं दे शेर सिंह। हमें साले इतिहास मत सिखा, समझे? मालिक, इसके बात में कहाँ पड़े हो मालिक? जबरदस्ती ले लेते हैं ना मालिक, बात खत्म। दो चार फटके लगे। बदला भी लेना है एकर से। बदला भी तो लेना चाहिए। ए भाई, और बोल रहा हूँ। नहीं दे शेर सिंह। जमीन तू मेरे नाम करेगा। कभी नहीं जाओ, कभी, कभी। करेगा कि नहीं? नहीं जाओ शेर सिंह। जमीन करेगा कि नहीं? चाहे मार। करना पड़ेगा तुम्हें। सालिकराम, करना पड़ेगा। चाहे मोर लाश गिरा दे शेर सिंह। ऐसे भी आज काली, ऐसे भी आज काली मैं जाने वाला हूँ ऊपर में। देख, लाश भी गिरा दे शेर सिंह, लेकिन मैं जमीन कभी नहीं दूं, समझे? अरे, सेक्रेटरी। जी मालिक। अरे। जी, जी। ए साला, मान ही नहीं रहा। एक काम करो। जी। इसके अंगूठा को काटो। अंगूठा लगा लेते हैं मालिक। हाँ, काट कर साला लगाओ। मैं पकड़त हों, अंगूठा लगा लेबे, ठीक है? हाँ, हाँ। पकड़ो। मालिक, हो गए मालिक, अंगूठा लगा लिया मालिक। जी, जी, जी। बहुत बढ़िया। शेर सिंह, ते हम ना, आज के बहुत गलत काम करे शेर सिंह मोर सन, लेकिन मैं एक दिन नहीं, एक दिन ते देखबे, का ये सालिकराम के सराप का छुई ते समझ में आही तोला? अरे नहीं, शेर सिंह का तू कुछ नहीं बिगाड़ सकता। चौकी थाना में जाके मैं हर कंप्लेन लिखवाऊं ना, तब चौकी थाना के तेंहर जेल के रोटी खाबे, हवा खाबे, तब तू मेरा कुछ नहीं बिगाड़ सकता रे कुत्ते। जेल के का होथे? क्योंकि इस इलाका का राजा। खुद जाना शेर सिंह। हम इस इलाका का राजा है, जो भी चलता है हमारे मर्जी से चलता है। आज ते बोलत हस मोर मर्जी चलथे कहिके शेर सिंह, लेकिन वो सरकार है ऐसे नहीं कहा शेर सिंह। मैं जबरदस्ती आज साइन मरवा के तेंहर ना लूटा कर मैं जमीन ला, लेकिन ऊपर वाले देखही, एक दिन नहीं एक दिन तोर भविष्य गिराही, समझे? कुछ नहीं होगा मेरे को। अरे सेक्रेटरी। जी मालिक। सुनिए। जी, जी, जी। ये साला कुछ ज्यादा ही बोल रहा है। ज्यादा ही बोल रहा है मालिक, ये तो थाना वाना का नाम ले रहा है चौकी थाना में रिपोर्ट लिखवाऊं कहत हे मालिक। अगर थाना चला गया तो हमारा समस्या बन जाएगा। हमारे रास्ता का कांटा बन सकता है। रास्ते का बहुत बड़ा कांटा बन सकता है। जी, जी। इसलिए इसको जड़ से ही अगर कांटे को उखाड़ फेंक दे तो हमारे लिए तो कोई परेशानी नहीं होगा मालिक। इसलिए ना इसे जिंदा छोड़ना उचित नहीं। जी, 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 जी। पकड़ो साले को, इसका पेट दबा कर मर्डर कर देते हैं इसका। बिल्कुल मालिक, पकड़ रे सेक्रेटरी, पकड़। मरिस के जी। जाथे रे। भाग रे बुढ़ा। अरे भाग रे, कोन भाग रे। तोला का होगे प्रेम के बाबू? ये दाई वो, जाही वो जाही रे संगी, ए माया के बजार मा, कोनो बाँचे रे संगी, यमराजा के हाथ, यमराजा के हाथ, यमराजा के हाथ मा। कइसे होगे प्रेम के बाबू? तोला मोला सब ला जाना हे। तोला मोला सब ला जाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। तोला मोला सब ला जाना हे। तोला मोला सब ला जाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। कोनो ह बुढ़त काल म जाथे, कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह खेलत कूदत जाथे, कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह बुढ़त काल म जाथे, कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह खेलत कूदत जाथे, कोनो ह जाथे जवानी म। ए जीवन के का ठिकाना हे, ए जीवन के का ठिकाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। हे भगवान, कोन जनम के मोर बदला लेथस भगवान? हमर घर सियान कथे, मैं के डर रहूं सियान। ते बासी धर के आ बेटा, ये अइसे कही। बासी धर के आत रहे। सुना था प्रेम जी। बेटा प्रेम, मैं बासी लेगे बर जात रहेंव तोर बाबूजी बर। उही समय में शेर सिंह अउ शेर सिंह के दो झन संगवारी मन तोर बाबूजी के मर्डर कर दिन बेटा, खेते के अंदर में मार डारिन बेटा। वो कमीना शेर सिंह हमर बाबूजी के मर्डर करिस माँ। आज मोर मांग के सिंदूर, हाथ के चूड़ी उतर गे बेटा। हाँ माँ। हमर ओरछा के छइयां, हमर आधार रहिसे, तेला ये छीन लिस। हम का गलती करे हन भगवान? जेकर हमर आधार ला ते छीन डारे भगवान। सुनत हस बेटा? हाँ माँ। कसम हे तोला धरती मैया के, कसम हे तोर माता के। जब तक तोर बाप के बदला नहीं लेबे शेर सिंह के, तब तक के मोर करेजा ठंडा नहीं पहुंचे। लेबे शेर सिंह के बेटा। वो कमीना शेर सिंह से जरूर बदला लेहूँ माँ। हाँ बेटा। देख बेटा प्रेम। हाँ माँ। वो दिन ले तोर बाबूजी रहिस हे, कोई प्रकार के हमला फिकर नइ रहिस हे बेटा। हाँ माँ। कहीं राय डोकरा गारी दे, चाहे गल्ला दे, हमर काम संभालत रहिस हे। अब ओकरे भरोसा में परदेस में पढ़त रहे बेटा। हाँ माँ। अब तो तोर पढ़ाई लिखाई के ला छोड़े लाग। ते कहीं पढ़े लिखे ला चल देबे त इहाँ खेती बाड़ी ला कोन करही बेटा, ते पढ़ाई ला छोड़ दे बेटा। ते ठीक बोलत हस माँ, अगर मैं पढ़ाई करे ला फिर चल देहूँ त घर में अकेला हो जाबे, अउ खेती खार ला कोन संभालही माँ? संभालही बेटा। आज के बाद ते पढ़ाई लिखाई ला छोड़ दे अउ एक ही मकसद रख, शेर सिंह से बदला लेना हे मोला, मोर बाप के बदला लेना हे, ये मकसद रख। हाँ माँ, मोर पिताजी के जरूर बदला लेहूँ माँ शेर सिंह से। चल बेटा, खेती बाड़ी ला संभाल दे बेटा, पढ़ाई लिखाई ला छोड़ दे। फिर जाए के तो 10 बहाना हे।